अस्सलाम वालेकुम। MB न्यूज़ के डिस्ट्रिक्ट बुलेटिन के साथ मैं हूँ राबील सैयद। चकवाल से ब्यूरो चीफ राजा शहजाद हमीद की रिपोर्ट के मुताबिक चकवाल में आल पाकिस्तान प्राइवेट स्कूल्स एंड कॉलेज एसोसिएशन जिला चकवाल और नेशनल रहमतुल आलमीन और खातिमुल नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम अथॉरिटी के इश्तराक से 10वें सालाना सुपरस्टार ऑफ चकवाल कंपटीशन के तहसील चुआ सैदन शाह कंपटीशन का आज दूसरा दिन सीरतुल नबवी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम इंग्लिश और उर्दू तकारीर के मुकाबला जात चुआ के इंतहाई खूबसूरत और स्टेट ऑफ दी आर्ट फौजी फाउंडेशन कॉलेज चुआ में हुए। इसकी सदारत असिस्टेंट कमिश्नर चुआ उमर सरवर साहब ने की। मुकाबला जात में पब्लिक व प्राइवेट सैकड़ों स्कूल कॉलेजेस मदरसा के हजारों तुलबा तुलेबात ने भरपूर तरीके से और तैयारी के साथ शिरकत की। इश्क नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के साथ अपनी अकीदत और वालहाना इश्क के इजहार के लिए अपने शानदार और प्रोफेशनल सलाहियतों का भरपूर मुजाहरा किया। खबरों का सिलसिला मजीद आगे बढ़ाते हुए आपको बताते चले साहिवाल से MB न्यूज़ के नुमाइंदे मोहम्मद इमरान आसिम खान लोधी की रिपोर्ट के मुताबिक साहिवाल के मुख्तलिफ इलाका जात में आए रोज चोरी डकैती और स्ट्रीट क्राइम्स की वारदातों में इजाफा। डाकू चोर 6,24,000 रुपए की नकदी और 4 मोबाइल छीन कर फरार हो गए। तफसीलात के मुताबिक गन पॉइंट पर चक 511L में हसन नामी जिम्मेदार और उसके दोस्त इमरान से 2 मोबाइल और नकदी 50,000 चक 911L में सुबह नामी जिम्मेदार के ट्यूबवेल की ट्रांसफार्मर कोयल मालियत 2,55,000 रुपए। जिना स्ट्रीट पर कामरान अहमद वापटा अकाउंटेंट से बैंक के गेट पर नकदी 1 लाख रुपए, घड़ी और सोने की अंगूठी मालियत 1 लाख रुपए। चक 56 GD में नजीर अहमद ठेकेदार बिल्डिंग से 90,000 रुपए की नकदी और मोबाइल फोन। चक 119 7 AR में काशिफ नामी शख्स से 49,000 रुपए नकदी और मोबाइल वगैरह छीनकर फायरिंग करते हुए फरार हो गए। पुलिस फतेह शेर बहादुर शाह हड़प्पा और कसवाल ने हसन सुबहान कामरान अहमद नजीर अहमद और काशिफ की मुद्दत में 5 मुकदमात 392 तेबे दर्ज करके तफ्तीश शुरू कर दी, लेकिन अभी तक कोई भी मुलजिम गिरफ्तार नहीं हो सका। खबरों का सिलसिला मजीद आगे बढ़ाते हुए आपको बताते चले साहिवाल से MB न्यूज़ के नुमाइंदे मोहम्मद इमरान आसिम खान लोधी की रिपोर्ट के मुताबिक साहिवाल में नवाही चक 55 GD में मस्जिद के अंदर कुरान शरीफ के औराक और कुरान पाक को आग लगाकर जला दिया गया। तफसीलात के मुताबिक गुज़िश्ता रोज़ ज़ोहर की नमाज के वक्त जब नमाजी मस्जिद में दाखिल हुए तो मजीद मलक कुरान मजीद और औराक जलाकर हक स्तर कर चुका था और मजीद कुरानी औराक को जला रहा था, जिसे नमाजियों ने पकड़ लिया और 15 पर कॉल करके पुलिस को इतला दी तो पुलिस ने आकर मुलजिम को गिरफ्तार कर लिया। पुलिस नूरशाह ने मजहर की मुद्दत में मुकदमा 295B पे दर्ज करके तफ्तीश शुरू कर दी और मुलजिम को हवालात में बंद कर दिया है। खबरों का सिलसिला मजीद आगे बढ़ाते हुए आपको बताते चले साहिवाल से MB न्यूज़ के नुमाइंदे मोहम्मद इमरान आसिम खान लोधी की रिपोर्ट के मुताबिक इंटरनेशनल अस्पताल साहिवाल के ज़ेरे एहतमाम ब्रेस्ट कैंसर से बचाव और आगाही के हवाले से सेमिनार का इनेकाद हुआ, जिसमें RPO साहिवाल DIG महबूब रशीद ने बतौर मेहमान ख़ुसूसी शिरकत की। प्रोग्राम का मकसद आवाम में ब्रेस्ट कैंसर से मुतालिक शऊर बेदार करना और इस मौजी मर्ज से बचाव के लिए एहतियाती तदाबीर अपनाने की तरगीब देना था। मुकर्ररीन ने खिताब करते हुए कहा कि ब्रेस्ट कैंसर काबिल इलाज बीमारी ने बशर्ता यह है कि इसकी बर वक्त तशखीस कर ली जाए। डॉक्टर अब्दुल रहीम ग्रेवल CO इंटरनेशनल अस्पताल साहिवाल और दीगर सीनियर डॉक्टर्स ने ब्रेस्ट कैंसर की अलामात और इस मर्ज से बचाव के हवाले से खसूसी खिताब किया, जिसमें उन्होंने कहा कि खवातीन को चाहिए कि वो अपनी सेहत के हवाले से बाकायदगी से मुआयना करवाएं ताकि किसी भी खतरे को इब्तदाई मराहिल में ही काबू किया जा सके। खबरों का सिलसिला मजीद आगे बढ़ाते हुए आपको बताते चले साहिवाल से MB न्यूज़ के नुमाइंदे मोहम्मद इमरान आसिम खान लोधी की रिपोर्ट के मुताबिक डायरेक्टर डेवलपमेंट एंड फाइनेंस शफीक अहमद डोगर ने जहाज ग्राउंड में जारी पेच वर्क का मुआयना किया। मुआयने के दौरान उन्होंने मुतल्लिका अफसरान को हिदायत की कि पेच वर्क से कबल सफाई को यकीनी बनाया जाए और जारी तमाम कामों की मुसलसल निगरानी की जाए ताकि मयार को हर सूरत यकीनी बनाया जाए। उन्होंने कहा हुकूमत पंजाब की हिदायत पर जारी तमाम तरक्याती मंसूबों को शफाफियत और मयार के साथ बर वक्त मुकम्मल किया जाएगा। किसी भी किस्म की कोताही या गफलत बर्दाश्त नहीं की जाएगी। खबरों का सिलसिला मजीद आगे बढ़ाते हुए आपको बताते चले साहिवाल से MB न्यूज़ के नुमाइंदे मोहम्मद इमरान आसिम खान लोधी की रिपोर्ट के मुताबिक साहिवाल डिवीजन में स्मोक के खात्मे की सरगर्मियां जारी। कमिश्नर साहिवाल डॉक्टर आसिफ तुफैल की
زیر صدارت ڈویژنل اسموک کمیٹی کا جائزہ اجلاس منعقد ہوا۔ اجلاس سے خطاب کرتے ہوئے کمشنر ساہیوال نے کہا کہ اسموک انسانی صحت کو سب سے زیادہ نقصان پہنچا رہی ہے۔ اسموک کے اثرات کو کم کرنے کے لیے تمام محکمہ متحرک کام کریں۔ اسموک کے نقصانات بارے عوام کی آگاہی کے لیے تمام ذرائع استعمال کیے جائیں، ٹریفک کی روانی کے لائحہ عمل تیار کیا جائے اور سٹی مینیجر پسب شہر میں جگہ جگہ موجود ملبے کے ڈھیر فوری اٹھائیں۔ ڈپٹی ڈائریکٹر ماحولیات نے اجلاس کو بتایا 29 اکتوبر سے 4 نومبر تک 179 بھٹا خشت کی چیکنگ کی گئی۔ مختلف خلاف ورزیوں پر 32 مقدمات درج کیے گئے اور 8 لاکھ روپے جرمانے بھی عائد کیے گئے۔ کمشنر ساہیوال نے ہدایت کی ہے کہ درج مقدمات کی مکمل پیروی کی جائے اور دھواں چھوڑنے والی نجی فٹنس کو بھی مانیٹر کیا جائے۔ خبروں کا سلسلہ مزید آگے بڑھاتے ہوئے آپ کو بتاتے چلے ڈسٹرکٹ پہاڑی سے ایم بی نیوز کے نمائندے محمد معظم جویا کی رپورٹ کے مطابق پہاڑی میں وزیر اعلیٰ پنجاب مریم نواز شریف کے ویژن جلد انصاف خوشحال پنجاب کا آغاز کر دیا گیا۔ پنجاب پروٹیکشن آف اونر شپ آف ایم موویبل پراپرٹی آرڈیننس 2025 ڈپازٹ ریزولیشن کمیٹی نے کام شروع کر دیا۔ ڈپٹی کمشنر پہاڑی عمرانہ توقیر کی زیر صدارت ڈپازٹ ریزولیشن کمیٹی کا اجلاس میں 3 درخواستوں کا تفصیلی جائزہ لیا گیا۔ اجلاس میں ڈپازٹ ریزولیشن کمیٹی کے ممبران نے موصول ہونے والی درخواستوں پر اپنی تفصیلی رائے دی۔ کمیٹی نے فوری فیصلہ کرتے ہوئے درخواست گزار خاتون شاہدہ اجمل کی پراپرٹی واگزار کروانے کا حکم دیا۔ شاہدہ اجمل نے درخواست گزاری کہ اس کا خاوند چند سال قبل وفات پا گیا، اس کے حصے میں جائیداد آئی۔ خاوند کے رشتہ داروں نے جائیداد جس میں مکان، دکانیں اور زرعی اراضی شامل ہے پر قبضہ کر لیا ہے۔ ڈپٹی کمشنر پہاڑی عمرانہ توقیر نے فوری طور پر خاتون کو اس کا حصہ دلانے کی ہدایت کی اور کہا کہ متعلقہ ادارہ فوری طور پر ریکارڈ کا جائزہ لے۔ خبروں کا سلسلہ مزید آگے بڑھاتے ہوئے آپ کو بتاتے چلے فیفا AFC کے وفد کی وزیر دفاع خواجہ محمد آصف سے ملاقات۔ پاکستان میں فٹ بال کے فروغ پر تبادلہ خیال۔ ایشین فٹ بال کنفیڈریشن AFC اور فیفا کا ایک اعلیٰ سطحی وفد آج وزیر دفاع خواجہ محمد آصف سے ان کے دفتر میں ملا، جہاں پاکستان میں فٹ بال کے فروغ اور ترقی کے حوالے سے تفصیلی بات چیت ہوئی۔ وفد کی قیادت جناب شیخ سلیمان ابراہیم بن خلیفہ نے کی، جو AFC کے صدر، فیفا کے سینئر نائب صدر اور بحرین کے شاہی خاندان کے ممتاز رکن ہیں۔ ان کے ہمراہ دتوک سری وینڈسر جان، سیکرٹری جنرل AFC احمد عبدالصمد، AFC صدر کے اسٹاف آفیسر سید محسن گیلانی، صدر پاکستان فٹ بالر فیڈریشن PFF اور علی اکرم، ڈائریکٹر لیگل PFF بھی شریک تھے۔ خبروں کا سلسلہ مزید آگے بڑھاتے ہوئے آپ کو بتاتے چلے کراچی میں پیر سے شروع ہونے والی 4 روزہ پاکستان انٹرنیشنل میری ٹائم ایکسپورٹ اینڈ کانفرنس PIMEC کے دوران وزارت دفاعی پیداوار MODP کی پولیون نے بڑی تعداد میں زائرین کو راغب کیا۔ شرکاء نے ڈسپلے پر موجود مصنوعات اور ٹیکنالوجیز کی وسیع رینج میں گہری دلچسپی کا اظہار کیا۔ ایک اہم شریک کے طور پر وزارت دفاعی پیداوار MODP نے، جس میں وزارت کی سرکردہ تنظیموں اور منسلک کاروباری اداروں کی نمائش کی گئی، پولیون میں ڈائریکٹریٹ جنرل میونسیشن پروڈکٹس DGMP اور ڈائریکٹریٹ جنرل ریسرچ اینڈ ڈیولپمنٹ اسٹیبلشمنٹ DGRDE کے اسٹالز شامل ہیں۔ یہ دونوں اپنے اپنے ڈومینز کے اندر مقامی مصنوعات بنانے، ایجاد اور خود انحصاری کو فعال طور پر فروغ دے رہے ہیں۔ کراچی شپ یارڈ اینڈ انجینئر ورکس KS&EW، نیشنل ریڈیو اینڈ ٹیلی کمیونیکیشن کارپوریشن NRTC نے بھی اسٹالز قائم کیا ہے۔ خبروں کا سلسلہ مزید آگے بڑھاتے ہوئے آپ کو بتاتے چلے ڈسٹرکٹ پہاڑی سے MB نیوز کے نمائندے محمد معظم جویا کی رپورٹ کے مطابق اسپیشل ایجوکیشن ڈپارٹمنٹ پہاڑی کے زیر اہتمام چاندنی پارک میں رنگا رنگ سپورٹ گالا 2025 کا انعقاد کیا گیا۔ ڈپٹی کمشنر عمرانہ توقیر نے سپورٹ گالا کا افتتاح کیا۔ بچوں نے جوش و خروش سے کھیلوں کے مقابلہ جات، ریس، بیڈمنٹن، ریلے ریس، اسٹینڈنگ لانگ جمپ میں حصہ لیا۔ ڈپٹی کمشنر عمرانہ توقیر نے بہترین کھیل پیش کرنے پر خصوصی بچوں کو داد دے کر حوصلہ افزائی کی۔ ڈپٹی کمشنر پہاڑی عمرانہ توقیر نے کہا کہ خصوصی بچوں میں سپورٹ کا جذبہ بھی قابل دید ہے۔ خصوصی بچوں کے چہروں کی مسکراہٹ ہی اصل کامیابی ہے۔ حکومت پنجاب خصوصی بچوں کو بہترین مواقع فراہم کر رہی ہے تاکہ یہ بچے کھیلوں میں پاکستان کا نام روشن کر سکیں۔ اسپیشل ایجوکیشن پہاڑی کے افسران اور اساتذہ کا بچوں کے اعتماد اور قابلیت کو نکھارنے میں اہم کردار ہے۔ خبروں کا سلسلہ مزید آگے بڑھاتے ہوئے آپ کو بتاتے چلے
डिस्ट्रिक्ट पहाड़ी से एमबी न्यूज के नुमाइंदे मोहम्मद मौजम जोया की रिपोर्ट के मुताबिक असिस्टेंट कमिश्नर पहाड़ी अनम अकरम ने सिविल डिफेंस ऑफिसर मोहम्मद रेहान वेड़ैच के हमरा शहर भर में मुतअद्दिद पेट्रोल पंप्स को चेक किया और एनओसी के बगैर चलने वाले एक पेट्रोल पंप को सील कर दिया। असिस्टेंट कमिश्नर अनम अकरम ने कहा, पेट्रोल पंप मालिकान कानूनी तक पूरे करके कारोबार करें। बगैर एनओसी चलने वाले पेट्रोल पंप्स के खिलाफ बिला तफरीक कार्रवाइयां की जाएंगी। उन्होंने मजीद कहा कि वजीर आला पंजाब मरियम नवाज की हिदायत पर ई बिजनेस पेट्रोल भी कायम कर दिया गया है, जिसमें पेट्रोल पंप के एनओसी के लिए ऑनलाइन दरखास्त जमा करवाई जा सकती है। हुकूमत पंजाब को ई बिजनेस पेट्रोल के आगाज का मकसद कारोबारी तकबे के लिए आसानियां पैदा करना है, इसलिए ऐसे पेट्रोल पंप जिनके एनओसी के रेवेन्यूएबल होना बाकी हैं, ऐसे पेट्रोल पंप जो एनओसी के बगैर पेट्रोल पंप चला रहे हैं, फौरी एनओसी बनवाएं, सूरत दीगर कार्रवाई अमल में लाई जाएगी। खबरों का सिलसिला मजीद आगे बढ़ाते हुए आपको बताते चले, अहमदपुर सयाल का एसएचओ दरिंदा बन गया। खवातीन को पकड़कर शदीद तशद्दुद का निशाना बना डाला। जंग की तहसील अहमदपुर सयाल का थाना का इंचार्ज एसएचओ ने जाली मुकदमा बनाकर शरीफ खानदान की जिंदगी अजीरन कर दी। मीडिया से गुफ्तगू करते हुए मुतासिर खानदान ने कहा कि हमारे बच्चों पर नाजायज मुकदमा दर्ज करके पैसों का तकाजा भी किया जाता रहा। गरीब खानदान के ताउन न करने पर मजीद नौजवान खवातीन पर जाली मुकदमे दर्ज करके शदीद तशद्दुद का निशाना बनाया गया। वाज़ेह रहे, नौजवान खवातीन पर तशद्दुद की वजह हर जायज़ और नाजायज काम करने से इनकार था। हंगामी तौर पर अहले खाना की मीडिया से गुफ्तगू। अस्सलाम वालेकुम, मेरा नाम फ़ाखरा बतूल है। हम तहसील अहमदपुर सयाल ज़िला जंग में रहते हैं। मौज़ा हमारा कुंडल खोखरा है। एतवार का दिन था, शाम 4:30 का टाइम था। यूसुफ गुज्जर सब इंस्पेक्टर आया है, उसके साथ सब इंस्पेक्टर मोहम्मद हुसैन था और फ़खर कांस्टेबल था, मुजैद था और एक अली गिल था। ये आए हैं बाहर, इन लोगों ने हवाई फायरिंग की है हमारे घर के बाहर। जब इन लोगों ने फायरिंग की है, मैंने 15 पे कॉल की है। मैंने कहा कि हमारे घर कोई चोर घुसा है, डाकू हैं। इन लोगों ने पीछे से छोड़ दिया है, मतलब पहले मेरे भाई के पीछे भागे हैं, उसको छोड़ दिया है, आके हमारे घर में घुस गए हैं। मुझे बालों से पकड़कर मुजाहिद ने घर से बाहर निकाला है, घसीटता है। ये मेरे सारे जिस्म पे निशान है। घसीट के ले आया है, बाहर निकाल के ले आया है। पहले मेरा मोबाइल छीना है, उसके बाद उसने दूसरों ने मुझे सोटे मारे हैं। जो फ़खर था उसने सोटा मारा है, ये टांग पे मेरा निशान है। फ़खर ने सोटा मारा है। उसके बाद जो मोहम्मद हुसैन था उसने मेरी एक टांग इधर खींचे और फ़खर इधर खींचे, और जो यूसुफ गुज्जर था वो मेरी गर्दन पे चढ़ गया। मुझे मारते रहे। पीछे से मेरी अम्मी आई, उसको भी पकड़ लिया बालों के साथ, दोनों को मिला के मारते रहे, घसीटते रहे। बाहर से लोग भागते थे छुड़वाने के लिए, उनको गालियाँ देते और फायरिंग करते कि निकल जाओ यहाँ से, कोई नहीं रुकेगा। मेरे मामू गए हैं, उसका मोबाइल भी छीन लिया, वो वीडियो बनाने लगे हैं। और मेरे मामू को भी पकड़ लिया है, उसको बट मारे हैं, राइफलों के बट मार मार के गाड़ी में बिठा दिया है, उसको बंद करके फिर बाद में भी मारते रहे हैं। फिर मुझे कहते गाड़ी में बैठो, मैंने कहा प्राइवेट गाड़ी है, मैं क्यों बैठूं गाड़ी में, जब पुलिस है ही नहीं, लेडीज पुलिस बुलाओ और फिर मैं बैठूंगी। मुझे कहता है कि मैंने तुम्हें मार देना है, तुम्हें मैंने लेके जाना है। गालियां देता है, इतनी गंदी गालियां दी हैं मोहम्मद हुसैन ने, यूसुफ गुज्जर ने, तुम्हारा ये चीर दूंगा, तुम्हारा वो चीर दूंगा, तुम्हारे साथ वो हशर करूंगा कि तुमने कभी सोचे नहीं होगा। इतना मारा है मुझे, मार मार के हशर नशर किए। मेरे इतने इतने बाल हैं जो उन लोगों ने खींचे हुए हैं। अभी मेरे पास थे बाल, उधर मैंने डॉक्टर को भी दिखाए थे, जज साहब को दिखाए थे। 4:30 का वाकया था और ये उन लोगों ने किया है। मुझे थाने ले गए 9:45 पे। फिर एसओचओ आया है पीछे से, अख्तर अली खलाना है, वो भी प्राइवेट गाड़ी में है, वाइट कलर की गाड़ी थी, और कांस्टेबल बुलाए हैं, गढ़ महाराजा से पुलिस बुलाई है कि हमारे साथ पुलिस मुजामत की। हालांकि हम लड़कियां थी, औरतें थी, मेरी बहन घर भी नहीं थी, कोई भी नहीं था, बच्चे सारे हमारे मुल्तान पढ़ते हैं, कोई भी इधर नहीं था। तो इन लोगों ने हमारे साथ जो किया है, जुल्म किया है, बहुत ही ज्यादा जुल्म। एसओचओ आया, मेरी माँ ने उसके पाँव पकड़े हैं। मेरी माँ कहती कि मेरी बेटी को ना ले जाओ, ये अनमैरिड है, इसको थाने में ना ले जाओ, हमारी कोई इज्जत नहीं रहेगी। उसने कहा उठो गश्ती, गंदी बकवास नहीं करो, निकलो यहाँ से, मैंने तुम्हें थाने लेकर जाना है। एसओचओ ने मेरी माँ को थप्पड़ मारे हैं और थाने लेके गए हैं। थाने वहां जाके बंद किया है, फिर वहां बाहर निकाला है, मुझे पाइपों के साथ मारा है, वो वायरिंग वाले पैप नहीं होते उनके साथ मारा है। ये मेरे पूरे जिस्म पे, फुल बॉडी पे निशान है, पाइपों के साथ मारा है। उधर मारते रहे सारी रात। मुझे इन लोगों ने मेरे साथ हशर नशर किए हैं, मोहम्मद हुसैन ने, एसओचओ ने, और सब इंस्पेक्टर यूसुफ गुज्जर था, फखरी था, मुजैदी था। इन लोगों ने मुझे इतनी गंदी गालियां दी हैं। एसओचओ ने कुछ भी इनको नहीं कहा, वो खुद इनमें मुलविस था। और बाद में ना, ये पीछे जो हमारा छोटा भाई था ना, ये इधर है, इधर आना, ये जो मेरा भाई है,
یہ لائٹرین میں جا کے چھپا ہے, واش روم میں ہمارے میں یہ جا کے چھپا ہے. اس کو مجاہد نے تھپڑ مارے ہیں, کہتا کہ تمہارا بھائی کدھر ہے, دوسری بہنیں کدھر رہتی ہیں ملتان والی, ان کو پکڑوا. اس کو تھپڑ مارے ہیں اس کے منہ کے اوپر. اور بائی سے ہمارا مطلب جو اندر گھر سے قیمتی سامان تھا, LCD وہ بھی چوری کر لے گئے ہیں, ایک میرا موبائل اندر پڑا تھا وہ بھی لے گئے ہیں, لیپ ٹاپ بھی لے گئے ہیں, کچھ چھوڑا بھی نہیں ان لوگوں نے. موٹر سائیکل ایک میرے ماموں کی تھی, اسی گھر سے اٹھائی ہے, وہ موٹر سائیکل لے گئے ہیں. اور CD موٹر سائیکل تھی, میرا موبائل بھی انہیں کے پاس ہے, میرے ماموں کا موبائل بھی انہیں کے پاس ہے. کوئی مانتا ہی نہیں, سننے کو تیار ہی نہیں, کوئی ہمارے پیچھے نہیں آیا, نہ کہ سیاسی آیا, کچھ بھی نہیں آیا. کسی نے یہ نہیں پوچھا کہ ان کے ساتھ ہوا کیا ہے. وہ آگے سے کہتے ہیں کہ ہماری سرکاری گاڑی توڑی ہے. میں اس بات کا قرآن پاک اٹھاتی ہوں کہ ان کے پاس سرکاری گاڑی, اس دن ایک سرکاری گاڑی ادھر آئی بھی نہیں ہے. جھوٹ بولتے ہیں, ایسے جھوٹے لوگ ہیں. یہ لوگ کو ہراساں کرتے ہیں, ادھر سے بندے پکڑ رہا ہے, ادھر سے ڈول پکڑے ہیں اس نے, ان سے اس نے 2 لاکھ تاوان لیا. میری امی کے ماموں کا بیٹا پکڑا ہے رمضان, اس سے اس نے 1 لاکھ روپیہ لیا ہے. یہ تاوان مانگتا ہے اور ہمیں بھی کہتا ہے, ادھر سے میرے پیچھے سے سسٹر آئی ہے نا رابعہ, اس کو کہتا ہے کہ 10 لاکھ دو, ان کو چھوڑ دوں گا. اس نے کہا سر رحم کریں, ہم غریب لوگ ہیں, ہمارے پاس 10 لاکھ نہیں ہے, ہم ابھی اسٹڈی کر رہے ہیں, ہمارے پاس پیسے نہیں ہیں. تو کہتا کہ تم لے آ. اس کے اوپر بھی FIR دے دیا. سر اس کی CDR نکلوائی جائے نا, اس کی ملتان کی نکلے گی, وہ میڈیکل اسٹوڈنٹ ہے, نشتر میں ڈاکٹر بن رہی ہے. لہٰذا ہماری مریم نواز سے, RPO صاحب سے اور DPO صاحب سے ریکویسٹ ہے, IG پنجاب سے, ہمارے ساتھ جو ظلم ہوا ہے نا, یہ SHO نے کیا ہے اور یہ بہت ہی ظالم بندہ ہے. ہمیں انصاف ملنا چاہیے. ہمارے ساتھ جو ظلم کیا ہے اس نے, ہمیں انصاف لے کر دیں. اللہ کے واسطے ہماری مدد کریں. کوئی سیاسی نہیں ہماری ہیلپ کر رہا, کچھ بھی نہیں کر رہا.